हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय श्री कृष्णा, राधे राधे। हमरा यूट्यूब चैनल पे रउआ सबके स्वागत बा। रउआ सबके बीच में एगो बहुत ही प्यारा देहाती झूमर नाच गीत लेके आइल बनी। ई गीत आप सब सुनी जा और कमेंट के माध्यम से हमके बताई जा कि ई हमार गीत आप सबके कैसा लागल। अगर हमार गीत आप सबके पसंद आवता तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा। करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, काहे ले आईनी टिकावा उधार राजा जी, काहे ले आईनी टिकावा उधार राजा जी। दुआर पर दौरी दौरी आवेला सोनार राजा जी, दुआर पर दौरी दौरी आवेला सोनार राजा जी। हमर जर जाला एड़ी से कपार राजा जी, हमर जर जाला एड़ी से कपार राजा जी। करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, काहे ले आईनी साड़िया उधार राजा जी, काहे ले आईनी साड़िया उधार राजा जी। दुआर पर दौरी दौरी आवेला बाजवा राजा जी, दुआर पर दौरी दौरी आवेला बाजवा राजा जी। हमर जर जाला एड़ी से कपार राजा जी, हमर जर जाला एड़ी से कपार राजा जी। करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, काहे रसन ले आईनी उधार राजा जी, काहे रसन ले आईनी उधार राजा जी। दुआर पर दौरी दौरी आवेला बनियावा राजा जी, दुआर पर दौरी दौरी आवेला बनियावा राजा जी। हमर जर जाला एड़ी से कपार राजा जी, हमर जर जाला एड़ी से कपार राजा जी। करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, काहे गहना ले आईनी उधार राजा जी, काहे बिंदिया ले आईनी उधार राजा जी, काहे लाली ले आईनी उधार राजा जी।